रंगें दा ध्यार होली जेह्ड़ा अज्ज कठुए च बी बड़ा धूमधाम कन्नै मनाया जा करदा। में तुसें तस्वीरें दस्सना चाह्ङ कि किस तरह नौजवान जेह्ड़े न अज्ज सड़कें पर उतरे दे और तुसें तस्वीरें च बी दिक्खेआ कि ढोल नगाड़ें पर नच्चियै जेह्ड़ा रंगें दा ध्यार मना करदे हे। कुछ लोक नौजवान साढ़े कन्नै जुड़े दे न, इ'नेंगी पुच्छने आं कि कि'यां मना करदे न और किन्नी खुशी ऐ। और असें दिक्खेआ कि बड़े सारे धर्में दे लोक मिली जुलियै, इ'यां कठुए दी रिवायत रेही ऐ कि मिली जुलियै जेह्ड़े मना करदे न। और एह् नौजवान कुछ साढ़े कन्नै साथी, इ'नेंगी पुच्छने आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा? जी, मेरा निहाल गुप्ता ऐ जी। अज्ज असी होली दा त्यौहार मनाया करने आं सारे। दिक्खो, जि'यां तुसीं दिक्खी सकदे ओ कि सिंह साहब साढ़े कन्नै ने, ते ऐसा होली दा त्यौहार ऐ कि सारे कट्ठे होइयै, मिल जुलियै त्यौहार मनाने ने सारे। ते ऐसी कोई निं ऐ कि जि'यां दूए धर्म दा त्यौहार ऐ जां जि'यां बी ऐ, पर जि'यां बी ऐ, साढ़े हिंदुस्तान इक ऐ ते साढ़े सारे हिंदुस्तान च सारे मिली जुलियै त्यौहार होर बी मनाने दोस्तें कन्नै इंजॉय कीता तुसें? जी, हां जी, जी, साढ़े मुस्लिम दोस्त बी ने, पर ऐसे बी ने, पर ऐसी कोई गल्ल निं ऐ कि कोई त्यौहार मनाना निं चांह्दा, पर सारे त्यौहार एह् ऐ जे मनाना चांह्दे ने ते सारे मिली जुलियै इंजॉय करा दे ने। जि'यां तुसीं दिक्खी सकदे ओ, सिंह साहब साढ़े कन्नै ने, एह् बग्गा होरी ते लवली होरी, एह् सारे साढ़े कन्नै ने, असीं मिली जुलियै त्यौहार मनाने ने। अग्गें बी मनांदे ओ? बड़ा। जी, अग्गें बी मनाने ने। ते केह् दिखदे ओ, इ'यां कोरोना रेहा, इक त्यौहार च थोह्ड़ी खुशी निं ही, तां इस बारी किन्ना अच्छा लग्गा? जिसलै कोरोना हा ते उसलै थोह्ड़ी असीं आपस च जि'यां कुसै दे घर चली जाना ते घर जाइयै त्यौहार मनांदे रेह्, पर हून जिसलै कोरोना खत्म होई गेदा ऐ ते असीं सारे कट्ठे मिलियै त्यौहार मनाना चांह्दे ने ते असीं कट्ठे मनाने ने। जि'यां तुसीं दिक्खी सकदे ओ, सारे बजारिये कट्ठे होए दे ने ते सारे दी बजार च, हां जी। अग्गें बी इ'यां मनाना केह् चांह्दे ओ? जी, अग्गें बी इ'यां मनाना चाह्न्ने ने ते साढ़ा सारें आस्तै इ'यो मैसेज ऐ कि सारे मिली जुलियै त्यौहार मनान। ते जि'यां दिवाली दा त्यौहार होंदा, भाएं होली दा त्यौहार होए, भाएं जेह्ड़ा मर्जी त्यौहार मनाना चाहिदा। असीं ईद बी मिली जुलियै मनागे ते असीं गुरपुरब बी मिली जुलियै मनाने आं। ते इ'यो सारें आस्तै इ'यो मैसेज ऐ कि सारे मिली जुलियै त्यौहार मनाओ। बिल्कुल, बड़ा अच्छा मैसेज इ'नें दित्ता ऐ कि खुशी दा त्यौहार ऐ, रंगें दा त्यौहार ऐ, मिली जुलियै मना करदे। हून अग्गें बी इ'नें लोकें गी सनेहा दित्ता कि इन फ्यूचर बी जेह्ड़ा ऐ, नेह् गै रंग जेह्ड़ा इं'दी जिंदगी च अग्गें भरोई रौह्न। इक साथी होर जुड़े दे, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नाम लवली बसोत्रा ऐ। लवली जी, कि'यां मनाया अज्ज त्यौहार? अज्ज असें बड़ा खुशहाल नाल प्रोग्राम कीते दा ऐ और हर साल मनांदे रैह्गे। हां जी, हां जी, बिल्कुल मनाए दे ऐ और इसी तरह ही मनांदे रैह्गे बस। बिल्कुल, अग्गें बी इ'यां रौह्ना। इक होर जुड़ा करदे साढ़े, केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ वशिष्ठ बग्गे ऐ जी, डाक्टर बग्गे दा मुड़ा ऐ। ते सारे एह् सनाना चाहगा कि नशे नुशे थोह्ड़े मुड़े दूर रौह्न और होली दा त्यौहार ऐ, पूरे सारे खुशियें नाल मनान सारे। Thank U भैया। बिल्कुल, बहुत अच्छा मैसेज इ'नें दित्ता ऐ, बड़ा चंगा मैसेज दित्ता ऐ कि नशे कोला दूर रौह्न, जिंदगी च रंग लोकें दे कुतै कुतै भरोन। इक सिंह साहब साढ़े कन्नै जुड़ा, इ'नें पुच्छने आं जी, कि'यां मना करदे ओ त्यौहार अज्ज? बहुत खुशखबरी नाल असीं ध्यान मनाया करने आं इस ना। होली दा त्यौहार ऐ, एह् सारे अपने भ्राऽ साढ़े अपने होली त्यौहार मना करने आं असीं। जी, जी। ते खुशखबरी ऐ, मतलब सारे दोस्त अपने कट्ठे होइयै त्यौहार मनाए करने आं। इस च एह् निं ऐ कोई भेदभाव निं ऐ कुसै कन्नै, कोई हिंदू ऐ, कोई मुस्लिम ऐ, कोई सरदार ऐ, कुछ कोई निं ऐ। सारे अपने भ्राऽ, सारे असीं मना करने। समाजिक लोक आखदे न जी, जेह्ड़ा धर्म दा ओह्ड़ा, केह् सनेहा रौह्ग थुआढ़ा उ'नेंगी? इस कोल निं ऐ, मतलब एह् कि सारे अपना रिलीजन ऐ जेह्ड़ा, सारें गी त्यौहार मनाना चाहिदा। इस च कोई निं ऐ कि कोई हिंदू ऐ, कोई मुस्लिम ऐ, कोई सरदार ऐ, कोई चक्कर निं ऐ। सारें गी त्यौहार मनाना चाहिदा अपना मिली जुलियै। असीं अग्गें बी मनांदे ओ सारे? हां जी, अग्गें बी मनाने आं, इस बार बी मनाने आं। गुरुपुरब जां त्यौहार होंदे, आंदे न थुआढ़े कोल? सारे कोल आंदे आ, सारे मेरे भ्राऽ ने, सारे दोस्त ने, सारे गुरुपुरब बी मनाने आं, ईद बी मनाने आं, असीं होली बी मनाने आं, दिवाली बी मनाने आं। ते जेह्ड़े लोक नफरत घोलदे न समाज दे बिच जां नौजवान जेह्ड़े गलत राह पर न, उ'नेंगी केह् सनेहा रौह्ग तुं'दी उ'नेंगी एह् सलाह दिन्ने आं कि तुसीं प्यार नाल र'वो सारें दे कन्नै, कोई भेदभाव निं करो, कोई हिंदू ऐ, कोई कुछ बी ऐ, कुछ बी ऐ, सारे अपने भ्राऽ ने, दोस्त ने। सारें गी एह् सलाह ऐ कि होली दा त्यौहार ऐ, एह् सारें मनाना चाहिदा। बिल्कुल सिंह साहब, एह् सारे नौजवानें साढ़े कन्नै गल्ल कीती, इ'नें आखेआ कि जि'यां इंद्रधनुष दे जेह्ड़े रंग होंदे न, उ'आं एह् मिली जुलियै कट्ठे र'वा करदे न और भाईचारे दी मिसाल जेह्ड़ी अज्ज कठुआ शैह्र च बी दिक्खने गी लब्भी। और इ'नें आखेआ कि जेह्ड़े बाकी त्यौहार न, एह् बी सारे मिली जुलियै धर्म दे लोक इत्थै मनांदे न और उम्मीद रक्खी जंदी ऐ कि इ'यै जेही रवायत ऐ, एह् कठुआ च अग्गें बी चली रौह्ग। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे बिच क्राइम लगातार बधदा जा दा, लेकिन ओह्दे उप्पर पुलिस रियासी जेह्ड़ी अंकुश बी लगातार लाई जा दी ऐ। अक्तूबर म्हीने दी 15 तरीक जेह्ड़ा पिछला साल हा, ते उस बेल्लै जेह्ड़ा अटैक होंदा ऐ इक सरकारी टीचर दे उप्पर, जेह्ड़ा सरकारी टीचर अपनी ड्यूटी देइयै बखूबी अपने घरै आह्ली साइड जेह्ड़ा आने दी कोशिश करदा, लेकिन दो शख्स जेह्ड़े न मूंह बन्नियै लपेटियै जेह्ड़े न हमला करी ओड़दे इक टीचर दे उप्पर, और टीचर गी पता निं होंदा कि ओह् शख्स कौन न, लेकिन उस बाइक दी जेह्ड़ी ऐ पहचान जरूर कीती जंदी ऐ। ओह्दे तैह्त गै जेह्ड़ी पुलिस शनाख्त करना शुरू करदी ऐ और अज्ज सफलता रियासी पुलिस ने पाई ओड़ी ऐ। एसएसपी अमित गुप्ता होरें एह्दे पर कड़ी निगाह जेह्ड़ी ही ओह् रक्खी दी ही। आरोपियें गी जेह्ड़ा ऐ ओह् हिरासत च लेई लेआ, पूछताछ जेह्ड़ी ऐ कीती जा दी। मेरे कन्नै ओह् शख्स मौजूद न जिंदे उप्पर अटैक होआ ऐ। एह् टीचर न जिंदे उप्पर अटैक होआ। अटैक दा कारण केह् हा, केह् वजूहात ही, पूरी जानने दी कोशिश करगे। तुस अपना नांऽ दसगो और पूरा मामला दस्सेओ कि कि'यां पेश आया और कोह्दे पर तुसेंगी शक्क ऐ और क्या जेह्ड़ा मेन कुलप्रिट ऐ, मेन जेह्ड़ा आरोपी ऐ, ओह् पकड़ेआ गेआ अजें तक्कर जां नेईं? नेईं सर, मेरा नाम मोहम्मद अशरफ टीचर ऐ। में गौरमेंट हाई स्कूल झंडी पोस्टेड आं। मेरे उप्पर 15 अक्तूबर 2022 दी गल्ल ऐ, पिछले साल ही समझो। जी। में जे बाइएनल एग्जामिनेशन जेह्ड़े 10th दे लेइयै वापस आवा हा, मेरे कोल आंसर शीटां बी हियां जमा कराने। रस्ते बिच दो बंदे, जेह्ड़े हून अरेस्ट होए न, इक बंटू, जेह्दा उर्फ बंटू ऐ, नांऽ ऐ ओह्दा मनवीर सिंह, सन ऑफ बलवीर सिंह सलाल दा। इक ओह् ते दूआ ओह्दे कन्नै इक सच्चू ऐ जेह्ड़ा सचिन सिंह उर्फ सच्चू। एह् पहचान, एह् जेह्ड़ी हिरासत जेह्ड़ी पुलिस दी मदद दे कन्नै गै? हां, हां, बिल्कुल, पुलिस दी पूरी हैल्प कन्नै, पुलिस ने पूरी मेरी सहायता कीती। में thanks करना, खास कर सल्यूट करना एसएसपी साहब ही, ओह्दी टीम ही। लेकिन सर, में इक चीज दा बड़ा परेशान आं कि जेह्ड़ा जद तक कुसै बी क्राइम दी जड़ तक नहीं पुज्जेआ जाए, जां क्राइम खत्म नहीं होंदे। सर, तुसें इक चीज पुच्छना, जेह्ड़े एह् आरोपी पकड़े, क्या इं'दे कन्नै तुं'दी कोई रंजिश ही जां कोई नहीं, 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 बिल्कुल होर कोई शख्स ऐ? बिल्कुल नहीं सर, इं'दे कन्नै कोई रंजिश नहीं ही। लेकिन इं'दे एह् भेजे गए न, इक मिस्टर विजयपाल सिंह टीचर, एमएस गंदाली, जेह्ड़ा ऑफिस बिच कम्म शम्म करदा ऐ, ZDO office. हां, ZDO office बिच। ते उसदी मेरे कन्नै इक दफा तूं में होई, उसी वजह कन्नै उसने फिर बाद टीचरें कोला पैसे शैसे लैंदा हा, उत्थै बी असें उसी लान तान कीती भाई, ZDO साहब गी बी सनाया, लेकिन ZDO साहब पता नहीं शरीफ आदमी न, डरदे न जां केह्, उ'नेंगी में सनाया कि भाई इस टीचर गी समझाओ, पूरे डिपार्टमेंट दी बेइज्जती ऐ, टीचरें कोला पैसे मंगदा, फिर सैलरी रोकी ओड़नी विदाउट एनी आर्डर, ते फिर ओह्दे बाद ओह्दे कोला पैसे मंगना शुरू होई जाना। होर कोई कुसै दी मां भैन लब्भी जां कोई होर कुसै दे घर च घुसी जाना जां उद्धर बदतमीजी करनी, हैं, तो ओह्दी बी साढ़े कोल डिटेलां पेदियां न। ते इस बंदे ने सारे जिसलै एह्दे कन्नै दुश्मनी बनी, इसने बंदे भेजे। ओह्दे पैह्ले बी बड़ियां कोशशां कीतियां मेरे उप्पर करने दी। आखदा जी, में अज्ज दिनें दपैह्री जि'यां हवा च पत्ता उड्डी जंदा, इ'यां बंदे गी उडाई ओड़ने, इ'यां आखदा। ते असेंगी, मी सर, एह्दा बहुत जबरदस्त डर दा खौफ ऐ। में सिंगल पर्सन आं, वालद साहब दी डैथ होई दी, मां ऐ जेह्ड़ी, ओह् बी दोआई उप्पर। सर, मी तो दसगे कि कौन आरोपी, नाम ओह्दा तुसें? हां, में नांऽ दस्सां सर, विजयपाल सिंह टीचर, एमएस गुंदाली। अच्छा, एह्दे आखने दे उप्पर जेह्ड़े हां, एह्दे आखने पर मेन मास्टरमाइंड जेह्ड़ा इ'यै बंदा ऐ। एह्दे आखने उप्पर सारे एह् जागत जेह्ड़े दो बंदे मुड़े भेजे न, जिंदा में हून नांऽ लैता पैह्ले, एह् सारे इस्सै दे भेजे गे न। और एह्दा मेन अक्यूज जेह्ड़ा पर्सन ऐ, इ'यै ऐ। जद तोड़ी मेन अक्यूज अरेस्ट नहीं होया ते तुसें डर बने दा रौह्ना। ते में तुसें डर बने दा रौह्ना कि सर, डर केह्, जान दा खतरा ऐ पूरा, की के मेरी ड्यूटी उत्थै प्हाड़ी इलाके च ऐ, जां ते मिगी अटैच करी ओड़न कुतै थल्ले, रोड साइड रियासी, ते जां फिर सर इसी अंदर लाइयै ते इसी पूरी पुच्छगिच्छ होनी चाहिदी, स्हेई इन्वेस्टिगेशन होनी चाहिदी। मिगी जान दा बहुत खौफ ऐ और खतरा ऐ, में कल्ला बंदा सर। में हत्थ बद्धियै एसएसपी साहब कोला विनती करना कि प्लीज, प्लीज इस बंदे गी पुच्छो जेह्ड़ा मेन क्राइम दी जड़ ऐ, जेह्ड़ा मास्टरमाइंड ऐ, उस बंदे ने इ'नें मुड़े गी बी खराब कीता, इ'नेंगी भेजेआ। और पता नहीं किस, इक एह्दा साला ऐ ते दूआ पता नहीं केह् लगदा रिश्ते, लेकिन इस बंदे दे भेजे दे आए दे न। इ'नें मुड़े मेरे कन्नै कोई दुश्मनी नहीं ही। बिल्कुल, बिल्कुल नहीं। बिल्कुल, ठीक ऐ। एह् ओह् शख्स टीचर न जिनें शख्स गी मार पेई ही 15 अक्तूबर 2022 दे बिच, और इस बेल्ले तकर अगर आरोपियें दी गल्ल करचै ते दो आरोपी जेह्ड़े न ओह् हिरासत च पुलिस ने लेई लेदे न, लेकिन मेन जेह्ड़ा आरोपी ऐ, मेन जेह्ड़ा प्लान जिनें करता हा, प्लान करता हा जेह्ड़ा, ओह् अज्ज बी जेह्ड़ा ऐ ओह् फरार ऐ। और इ'नें जेह्ड़ी ऐ ओह्दी शिकायत और बाई नेम जेह्ड़ा पुलिस गी सनाई बी छुड़े दा, लेकिन रिपोर्ट बिच बी जेह्ड़ा मेंशन करी ओड़े दा, लेकिन पुलिस ने अजें तकर उस मेन आरोपी गी नेईं पकड़े दा। और जदूं तकर ओह् हिरासत च नेईं आवेगा, जे उन्ने देर तकर इ'नेंगी इक आशंका और इक डर जेह्ड़ा खौफ बने दा रौह्ना ऐ कि जेह्ड़े दो आरोपी इस बेल्लै पुलिस ने हिरासत च लेई लेदे न, इं'दे अलावा बी क्या होरें गी बी त्यार करियै उ'नेंगी दोबारा अटैक आस्तै जेह्ड़ा भेजी सकदा ऐ। और एह् लोक जेह्ड़े न, इस बेल्लै सैह्मे दे न, डरे दे न कि अपनी ड्यूटी बी जाने कोला इस बेल्लै जेह्ड़ा न कतरा दे न। फिलहाल रियासी पुलिस ने इक बड़ा अच्छा और सराहनीय कम्म जेह्ड़ा कीता ऐ। 307 दे तैह्त अबलीक होर बी जेह्ड़े ऑफेंस न जेह्ड़े ओह् एह्दे उप्पर जेह्ड़े इस बेल्लै लाई चुके दे न। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू दा खास डोगरी प्रोग्राम, और अज्ज तुसें गी अस लेई आए आं सरहद दे उप्पर, और पूरा देश होली दा त्यहार जेह्ड़ा बड़ी धूमधाम कन्नै मना करदा अज्ज दे ध्याड़ै। और इ'यां गै बीएसएफ बी इत्थै बड़ा धूमधाम कन्नै जेह्ड़ा त्यहार मना करदी ऐ, और स्थानीय लोक इत्थै पुज्जियै बार्डर दे उप्पर इं'दे कन्नै धूमधाम कन्नै त्यहार मना करदी ऐ। और इं'दे कन्नै अस गल्ल करगे, महिलाएं, जवान साढ़े कन्नै मौजूद न। कितनी खुशी है आज आप में इसको लेके, होली के त्यहार को लेके? सर, वो तो आप सब देख ही रहे हो, जितनी इतनी खुशी है, बहुत अच्छा लग रहा है सर, आप हमारे बीच आए होली मनाने। देश के अलग-अलग राज्यों से जवान आपके साथ यहाँ, आप होली मनाते हो, घर की कमी महसूस होती है? नहीं सर, बिल्कुल नहीं है। हम घर में रहते हैं तो एक ही स्टेट, एक ही गांव की होली का पता चलता है, तो पूरे ऑल इंडिया का हर त्यौहार, हर मतलब स्टेट का पता चल रहा है कि कौन सी जगह कैसी होली मनाई जा रही है। बीएसएफ की बड़ी टफ ड्यूटी रहती है और इसी बीच बॉर्डर की रक्षा भी आप कर रहे हैं और त्यौहार भी आप मना रहे हैं, क्या कुछ संदेश रहेगा देशवासियों को? नहीं सर, हम यही संदेश देंगे, बहुत अच्छा लगता है हमें, मतलब बॉर्डर पे ड्यूटी करके भी हमें कभी घर की महसूस कमी नहीं होती, क्योंकि सिविलियंस वगैरह हमारे बीच आते हैं, हमारे साथ हर त्यौहार हमारे बीच मनाते हैं, बहुत अच्छा लगता है सर। देशवासियों को यही कहोगे कि आप सुरक्षित त्यौहार मनाइए, हम बॉर्डर बिल्कुल मनाइए, जब तक हम बॉर्डर पे तैनात हैं, पूरा देश अच्छे से त्यौहार मनाइए। जब तक हम बॉर्डर पे तैनात हैं, सुरक्षित देश है और आप त्यौहार खुशी-खुशी मना सकते हैं। मैं सभी मीडिया कार्मिकों का तहे दिल से शुक्रगुजार हूं कि आप लोग अपने बिजी शेड्यूल से टाइम निकाल के हमारे पास, जहां अंतर्राष्ट्रीय सीमा हमारी बीओपी में पहुंचे हैं और हमारे साथ ये रंगों का पर्व होली आप लोगों ने सेलिब्रेट किया है। यहाँ के सिविल पॉपुलेशन भी बहुत कोऑपरेटिव है। ये हमेशा हमारे साथ आके हमारे कैंप में कोई भी फंक्शन, कोई भी सेलिब्रेशन होता है, ये हमारे साथ शामिल होते हैं। हम भूल जाते हैं कि हम अपने परिवार से दूर हैं, ये भी एक तरह से हमारा परिवार है। और इस रंगों के पर्व के ऊपर मैं सभी देशवासियों को ये आश्वासन देना चाहता हूँ कि आप लोग निडरता के साथ अपने जितने भी त्यौहार आते हैं उनको मनाइए, क्योंकि जब तक सीमा सुरक्षा बल बॉर्डर के ऊपर तैनात है, आपको घबराने की जरूरत नहीं है। हम 24/7 दिन रात आपके लिए यहाँ पर सीमा पर हैं। आप रंगों के पर्व को सुख शांति से मनाइए। मैं पुनः बीएसएफ की तरफ से, मेरे सभी बहादुर जवानों की तरफ से रंगों का पर्व होली की हार्दिक शुभकामनाएं देता हूँ। Thank U. इ'यां गै अगर गल्ल करचै ते साढ़े कन्नै स्थानीय लोक बी मौजूद न जेह्ड़े इत्थै पुज्जे न और इं'दे कन्नै जेह्ड़ा कि त्यौहार मना करदे न। डीडीसी मैडम साढ़े कन्नै बने न, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। और मैडम जी, अज्ज तुस इं'दे कन्नै त्यौहार मनान आए ओ, किन्ना खुशी मसूस होआ दी कन्नै इन्ने ताकि इ'नेंगी कन्नै घरै दी अपनी कमी मसूस नेईं होऐ? इं'दे कन्नै त्यौहार मनाने दा ते नज़ारा गै कुछ होर होंदा। जिसलै अस इं'दे कोल कोई बी त्यौहार मनान आन्ने आं ना, ते इं'दे चेह्रे इ'यां खिलदे न कि असेंगी इ'यां निं लगदा इ'नेंगी कि अस अपने परिवार कोलों दूर ऐ, क्योंकि जगह जगह दा जिन्ने बी जवान बक्खरे बक्खरे, हर जगह च बक्खरी बक्खरी जेह्ड़ी ऐ ओह् त्यौहार जेह्ड़ा अपना मनाने दा तरीका होंदा। इ'यां में बी इक फौजी दी वाइफ ही, जिसलै अस बाह्र कुतै त्यौहार मनांदे हे ते हरियाणा दी जेह्ड़ी होली ऐ जेह्ड़ी ओह् सारें कोला मशहूर मन्नी जंदी। उं'दी तरीका गै अलग होंदा कि इक दूए गी मारना जां कुछ ऐसी दौड़ लाइयै इक दूए दे पिच्छें, ओह् बड़ी ज्यादा होली खेलदे हे। उस होली दा अस बड़ा लुत्फ उठांदे हे अस उस टाइम। ते अज्ज में इन्ने जवानें दे बिच बी I दी और इन्ना उत्साह ऐ इं'दे बिच, इ'नेंगी एह् निं लगदा कि अस अपने परिवार कोला दूर ऐ। अज्ज अस बी अजें अस सोचने कि अस अगर सिविल च मनांदे ना, तां सिविल च सिर्फ अपने ग्रां च जां अपने चार पंज बंदे अपने किट्ठे करियै उं'दे कन्नै मनांदे, लेकिन इत्थै ते इक इं'दे मनाने दा नज़ारा गै अलग ऐ। जवानें कन्नै त्यौहार मनाने तुस पुज्जे ओ, किन्नी खुशी ऐ और केह् कुछ सनेहा रौह्ग कि तुस जवानें कन्नै जिसलै त्यौहार, ताकि इ'नेंगी अपने घरा दी जेह्ड़ी कमी ऐ ओह् मसूस निं होऐ और इं'दी बदौलत गै अज्ज सारे त्यौहार जेह्ड़ा देश जेह्ड़ा ओह् खुशी कन्नै मना करदा ऐ। बिल्कुल, बिल्कुल। सारें कोला पैह्लें ते में थुआढ़े चैनल दा बड़ा बड़ा धन्यवाद करनी आं। तुस दिक्खा दे गै ओ इत्थै कि किस तरीके कन्नै जेह्ड़े साढ़े फौजी जवान आ, ओह् किन्ने जोश कन्नै इत्थै मतलब डांस करा दे आ, होली दा त्यौहार मना दे आ। और अज्ज असें दिक्खेओ तुस, राजपुरा बार्डर दे बिच असें सीमावर्ती क्षेत्र दे बिच इत्थै फौजी जवानें कन्नै होली मनाने आं। ते मतलब इ'नेंगी दिक्खियै ना इ'यां लगदा कि अपने परिवार कोला ते दूर ऐ, लेकिन एह् सानूं अपना परिवार समझदे आ। अस हर त्यौहार इं'दे कन्नै मनान आन्ने आं। लेकिन में इ'यै इ'नेंगी मतलब अपनी तरफों मतलब इ'यै आखना चाह्न्नी आं कि जेह्ड़ा खुशियें दा जेह्ड़ा त्यौहार ऐ, एह् रंगें दा त्यौहार ऐ जेह्ड़ा, इं'दे जीवन दे बिच हमेशा खुशियां भरियै रक्खे। और एह् अपने परिवारें कोला दूर ऐ, में इ'यै आखना चाह्न्नी आं कि एह् मतलब बार्डर उप्पर रेहियै मतलब रक्षा करा दे साढ़ी, ते असें इं'दी गै बदौलत अपने घरै सुरक्षित ऐ। ते में इ'नेंगी मतलब बड़ा बड़ा ओह् करनी आं, नमन करनी आं, में साशा नमन करनी आं। में इन्ना गै आखदे होई अपनी बाणी विराम दिन्नी आं। बिल्कुल, जवानें गी अपने घरै दी कमी मसूस निं ऐ और ओह् त्यौहार घर आंगर लेखा सरहदें उप्पर मना करदे न, खुशी कन्नै इक दूए उप्पर रंग सुट्टियै, नच्चियै, गाइयै ओह् मना करदे और कन्नै गै कन्नै एह् बी सनेहा देआ करदे न कि साढ़ा जेह्ड़ा देश सुरक्षित ऐ और देश दे लोक जेह्ड़े न, ओह् अपने घरें च सुरक्षित त्यौहार मनाई सकदे, ताकि बीएसएफ दे जवान जेह्ड़े न ओह् सरहदें उप्पर तैनात न और पूरी नजर बनाई रक्खै, ताकि जेह्ड़ा दुश्मन देश ऐ ओह् कोई बी ऐसी अप्रिय घटना गी अंजाम निं देई सकै। और बीएसएफ दे जवान जेह्ड़े न, और इसलै अगर गल्ल करचै ते अस बीएसएफ दी पोस्ट चलियारी च मौजूद आं, जित्थै बीएसएफ ने, जि'यां कि पूरे देश दे बिच होली दा त्यौहार मनोआ करदा ऐ, इस्सै चाल्ली बीएसएफ ने बी जेह्ड़ा होली दा त्यौहार ऐ ओह् बड़ी धूमधाम कन्नै मनाया। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। नमस्कार, डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इक बार परतियै तुसें सभनें दा स्वागत ऐ। लगातार देश जेह्ड़ा अज्ज होली दा पावन त्यौहार मनाए करदा ऐ, जम्मू कश्मीर बी रंग च नजर जेह्ड़ा आए करदा पूरे तरीके कन्नै। पर अगर अस गल्ल करचै, हल्ली बी केईं सारे ऐसे लोक न जेह्ड़े कि प्लास्टिक चीजां यूज करदे न, चाइनीज आइटमां यूज करदे न। ओह्दे लेई अज्ज शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे जेह्ड़ा ऐ अज्ज इक प्रदर्शन करा करदी ऐ और होलिका दहन करा करदी ऐ, पर इक अलग स्टाइल च ओह् करा करदे न कि चाइनीज आइटमां दा जेह्ड़ा बहिष्कार करन, ओह् कन्नै कन्नै गै उसी के इक संदेश देने दी कोशिश करा करदे न कि सारे जेह्ड़े चाइनीज आइटमां दे खिलाफ और पाकिस्तान दे खिलाफ जेह्ड़ी लगातार जेह्ड़ी जम्मू कश्मीर और देश दे खिलाफ जेह्ड़ा पाकिस्तान कोशिशां करदा ऐ, ओह्दे खिलाफ बी अज्ज जंग जेह्ड़ी ऐ लड़े करदे न। शिवसेना दे जम्मू कश्मीर दे अध्यक्ष मनीष सैनी होर साढ़े कन्नै मौजूद न। केह् कुछ मकसद ऐ अज्ज दिक्खे करदे आं, होलिका दहन पूरा देश करे करदा ऐ, तुस इस पाकिस्तान और चाइना दे जेह्ड़े पुतले न ओह् जलाए करदे ओ? देखिए, होलिका दहन दा मतलब ही है कि बुराई नू जलाना। इसलिए जेह्ड़ी पूरे विश्व च दो ही बुराइयां बड़ी तेजी नाल फैल रहियां ने, इक चाइना ते इक पाकिस्तान। अज्ज भी होली दे पावन जेह्ड़ा पर्व सी, ओह्दे उत्ते हिंदू जेह्ड़े साडे भरा उत्थे पाकिस्तान च होली मना रहे सी, पंजाब विश्वविद्यालय च, उन्हां दे उत्ते पथराव कीता गया, 15 लोक उत्थे घायल कर दिया गया। निंदनीय कार्य है पाकिस्तान दा। ते सारें तों पैह्ले ते असीं अपने प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी नूं भी अपील करने आं कि विदेश दे विच, खास करके पाकिस्तान देश दे विच हिंदुआं दी सुरक्षा नूं सुनिश्चित कीता जाए। ओह्दे बाद चाइना भी लगातार जेह्ड़ा भारतीय जमीन दे उप्पर, साडी धरती दे उप्पर, धरती मां दे उप्पर अपने नापाक हरकतां जारी रख रहा है, अपने नापाक कदम जेह्ड़े ऐ ओह् लगातार भारतीय सरजमीं च बाहर लैके आ रहा है। साडे जवान बिल्कुल कड़ा मुकाबला कर रहे ने, मूंह तोड़ जवाब भी दे रहे ने। ओह्दे बावजूद तमाम हिंदुस्तानियां दा भी फर्ज बनदा है कि चाइना दे उत्ते आर्थिक प्रहार कीता जाए। आर्थिक प्रहार कीता जाएगा। चाइना दी जितने भी उत्पादन ने, उन्हां नूं असीं लगातार अपील कर रहे हां, ओह्दा बहिष्कार कीता जाए। ओहनूं अज्ज असीं होलिका दहन दे दिन दे उत्ते भी ओहनूं अग्ग दे हवाले करके चाइना नूं इक सबक सिखाना चाह्ने आं कि अपनी नापाक हरकतां तों बाज आए। किते ना किते अगर दिक्खिए ते अज्ज बी केईं सारे, भले ही जम्मू कश्मीर च बी, देश च प्रोडक्ट बना करदे न, पर लोक हल्ली बी चाइनीज प्रोडक्ट यूज करदे न। कन्नै गै अगर अस गल्ल करचै ते पाकिस्तान जेह्ड़ा, जिस तरह तुसें दस्सेआ कि लगातार इ'यै माइनॉरिटीज पर हमला करने दी जेह्ड़ी कोशिश ऐ, ओह् हल्ली बी करा करदा ऐ। केह् कुछ मकसद ऐ पाकिस्तान दा? क्योंकि अस दिक्खने आं यूएन च बी जाइयै इ'यै जे मुद्दे ओह् चुकदा ऐ। देखिए, पाकिस्तान दा इक्को ही मकसद ऐ, आतंकवाद दा पनाहगाह बन चुकेआ दा ऐ, देश ते हुन ओह् रेहा नहीं। इस करके पाकिस्तान जेह्ड़ियां लगातार अपनी नापाक हरकतां कर रहा, ओह्दा पाप दा घड़ा भर चुकेआ दा ऐ। हुन वेला आ गया, समें आ गया कि हिंदुस्तान ओहनूं मूंह तोड़ जवाब दिंदे होए पाकिस्तान दा वजूद ही खत्म कर दित्ता जाना चाहिदा ऐ। चाइना नूं भी सबक सिखाना चाहिदा ऐ। चाइना नूं सबक सिखान वास्ते साडे जिन्ने भी सुरक्षाकर्मी ने, भारतीय सेना मूंह तोड़ जवाब दे रही है। हर हिंदुस्तानी दा भी फर्ज बनदा है कि सिद्धा प्रहार नहीं कर सकदे ते घट तों घट चाइना वस्तुआं दा, चाइना उत्पादां दा बहिष्कार करके चाइना नूं इक सबक सिखाया जाए, ओहनूं आर्थिक चोट पहुंचाई जाए। किन्ना इक जरूरी ऐ सारे लोकें गी किट्ठे होना कि अज्ज दी डेट च सारे किट्ठे होन, इक संदेश देन कि असी लोक जेह्ड़े पाकिस्तान लगातार माइनॉरिटी दे खिलाफ जेह्ड़ा कार्रवाइयां करदा ऐ, उं'दे खिलाफ अस आं और सारे लोक मिलियै पाकिस्तान गी जवाब। बिल्कुल किट्ठे हो चुके हैं जी, काफी लोकें गी फर्क पै दा। तुसी देखो हुन मार्केट दे विच चाइना उत्पादक, चाइना दे प्रोडक्ट बड़े कम बिक्री च आ रहे ने, लगातार प्रयास कीते जा रहे। भारतीय सरकार, केंद्र सरकार नूं, मोदी सरकार नूं भी लगातार अपील कर रहे हैं कि मोदी सरकार जिन्ना भी चाइना नाल इंपोर्ट एक्सपोर्ट दा कम्म है, ओहनूं बिल्कुल जेह्ड़ा पूर्ण विराम लगा देना चाहिदा है। तमाम कूटनैतिक, राजनैतिक संबंधां दे उत्ते पूर्ण विराम लगा देना चाहिदा है। हाल ही दे अंदर G20 च भी जेह्ड़ी मुलाकात होई है विदेश मंत्री ते चाइना दे विदेश मंत्री नाल, सचिव नाल, उन्हां ने भी चाइना नूं आगाह कीता कि सीमा दे उप्पर कुछ हलचल जेह्ड़ी है ओह् रुकनी चाहिदी है, किसे तरह दी गलत हलचल उत्थे हर तरीके नाल उन्हां नूं रोकेआ जाना चाहिदा। धन्यवाद। शुक्रिया। बात करने दा। और कन्नै गै अगर अस गल्ल करचै ते लगातार जित्थै पूरा देश होली दा पावन त्यौहार मनाए करदा ऐ, रंगां दा त्यौहार मनाए करदा ऐ, उत्थै गै शिवसेना बाला साहब उद्धव ठाकरे जेह्ड़ी एह् संगठन ऐ, ओह् पूरे तरीके कन्नै कोशिश करा करदा ऐ कि चाइना दे खिलाफ इक मुहिम छेड़ी जाए और कन्नै कि पाकिस्तान जेह्ड़ा लगातार हिमाकतां करदा रैंह्दा ऐ, ओह्दे खिलाफ जेह्ड़ी ऐ जंग छेड़ी जाए कि ओह् जेह्ड़ा ऐ अपनी हरकतां तो बाज आए और जम्मू कश्मीर और देश, सारे भारत वर्ष गी अगर ओह् नुकसान पहुंचाने दी कोशिश करदा ऐ तो मूंह तोड़ जवाब जेह्ड़ा ऐ ओह् दित्ता जाना चाहिदा और सारे लोक मिली के ओह् जवाब देङन। वीडियो जर्नलिस्ट चांद कन्नै न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख दे लेई जम्मू तो मैं रजत बोरा।